तो आज करिया बो नाटक कर हमरा भाग नंबर 4 करला जा रहल है। कालू कर क्लास में हमरा जानल रहा जे चरण कर संगे शांति कर किछु कथा हेल रहे जे शांति आर लीना कर जे चर्चा चले हेले डायरी कर लेखुने आर लीना कर जे निशा करे जबान देल रहे जे तोके मासे मासे 1000 टाका पठाई देबो घर, इटा पठावल नाइ खेलाक। आर ओकर चिट्ठी जेटा आवे हेले, माने ओकर बाबा पठावे हेले, सेटा करो कोनो अता पता देले नी। संजोग बस शांति ओके इटा सूचनाटा देले, जेटा से लीना काफी दुखी हेली। यहाँ तक कि ओकर मायो मरि गेले से खबरटाओ निशा करे लीना का नी देला है। एहे कथा आलोचना करते करते जे है एखरानी लीना काफी दुखी हेली, कहे कि सबे किछु जते हम जानियो निशा करे के लेके सब जिनिसटा के हमी पड़कू के शुरू से शेष तक बताबे। पड़कू के काहे ना उ एकटा पुलिस इंस्पेक्टर है के, ओके यदि बतावल जाए तो वहीं इटा के समाधान कोनो कर सके। तो से जने कहे कि एकर जते चालबाज आहे, जे भी गांजा भांग अफीम कर कारोबार करेस, सब गिला के हमी कहि देबे। आर चाईबासा के जे पुलिस अफसर के मारला, इटाও कहि सुनाई देबे। माने एरकम करते करते चरण आवे सा, चरणे हाकावले जे बड़ बाबू डाको अछन, माने ससुर डाको अछन। तखन लीना का कहले जे ठीक आहे, तो एकटू रुके, हमी ससुर किना कहत जानी के टुकु आवत। एहे माझे निशाकर राय आवेसा, पेज नंबर 48 से हमरा आगे दिके चलो। तो निशाकर राय कहे, लुकावल कथा कहे के काके फुकबे सिक छकरी। माने ए लीनाक कथाटा के निशाकर राय किछुटा सुनि लेले, जे तोय ए जे लुकावल कथा प्रवचन कथा करले काके तोय सुनाई देलसी। लीना कहे, आवले शैतान, आवले रे चालबाज, दुष्टू नि शैतान। देखा, मानुषक राग हेले एकटा घिनु रकमक कथा मुल बेरे। आज एके धरि लेला है जे हमर जन्य बहुत किछु खराब करला है। तो कहे तोय शैतान आई गेले, अरे दुष्टू तोय आई गेले, चालबाज तोय आई गेले। ऐसा करे सटाप ढेर के ढेर तड़ा ले, सब दिन अगले सुताई देबो। तो बेसी बेसी छटपटाबे आर गोहार करबे ना, तो बस माने मारी मराई देबो, कहे माने सब दिन एक मतन सुताई देबा, माने मारी मराई देबा। एने कहे, एह ताए करे रे शैतान। देखा, ते ओटाई करे, हमके मारी के मराई दे। एक छाड़ा आर करबे बा किना तुई? तो आर तुई किना जानिस? मारी मरावा छाड़ा आर तुई किना जानिस? निशाकर, मोके कहे, शांतिक हाथ ले मोर डायरीटा आनी देबे न नाई? एके कहे, एते शांतिक हाथ ले हम डायरीटा ते आनी देला, सेटा कहे। लीना कहे, नी, नी पारब। कहे, ना, हमी नी पारब। निशाकर, लीना भालो आस? भाभी के देखे। भालो से भाभी के देखे। मैं तो बढ़िया से सोची देखे, आनी देबे ना। लीना कहे, तोर लेखे शैतान आर कोनो कथाय नी माथा। तो तोय जदि हमके कोनो किछु कहिस, तोर कथा आमी भूलने वाला नाई छी। तोर कथा नी सुनबो। ए साफ झाड़ि देले। निशा कहे, तबे तोर जिनगानी ढिठे एहे ठिने सिरा। तो जीवन टा एठने खतम हो जातो। मतलब गुलियावले, कोई का देले गुली मारी। माने निशाकरे लीना के गुली मारी देले। लीना कहे, आह, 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 खसली, आह, आह, कहि भुइयां गिरी गेले। निशाकरे लेथियाले, हरामजादी केसन, तैं हमर कथा सुनबे नी, हमके फंसाबे, तले देखे केसन लागे। लीना कहे, आह, पानी, पानी, शांति देवी दीदी, एक चुरका पानी तिरुआ से मोर जीवटा छाड़ेस पानी, आह, आह। पानी मांगे एक शांति देवी के जे तू पानी दे, तिड़वास, माने प्यासे, हमर जीवनटा जाय रहला है, टुकु पानी दे, टुकु पानी दे कहे। निसाकरे घुरिले छाले, हरामजादी पानी, कहिकुन घेटुटाय एड़ियावले, हा, हा। माने गर्दनटाय घेचारन देले लेथियाय, are हा, हा, हासी हासी उ चल गेला। एहे बीचे निरा समस्या है। निराय कहे, शांति, शांति, अरे, इकिना लीना खुन, लीना खुन पिस्तौल धरला। देखा, मानुष जखन फाँसोत ना, तखन किसन फाँसोत। लीना खुन, लीना खुन कहिके चिल्लालाक, आर हाथे पिस्तौलटाके धरले। शांति, चरण, चरण, गुलिक सड़ा कहाँ ले आवले? शांति कहेसे गुली कहाँ, कोने गुली चलावले? गुली, गुली, कोने काके गुली आवले? अरे तोहरा, मोर सोया, तोहरा के खून करला तोहरा। समस्या। वो तो गुली मार के चली गेला है, निसाकर। लेकिन यहाँ एके देखे पावलक जे हाथे पिस्तौल आहे निराकर, आर एक ओकर पासे आहे। तो शांतिक विश्वास है गेले जे एही ताहले गोली मारि देले। तो अरे बाप, तोहरा गोली मारि देला? निरा कहे, नी, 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 मोय नी। कहे, ना, आमी नी मारले। शांति कहे, खून हाड़ा तोहरा छी, छी, किना करले, कहे, बाप, तोहरा ऐसन काम करले, उफ। इटा तो हमर, हे बसमता माय, कहाँ जाब, किना करम, बसमता माय, कहाँ सामाब? शांति कहे, अरे बाप, एसने तो हमके घारेक लोके भालो नी बासोत, बेस नी कहत, आर आज हमर पति टुकु जदि प्रेम पावलियो, पति जदि टुकु आदर दुलार पावलियो, आज हमर पति खून करि देले लीना के। उफ, ई जीवनकर हमर कोनो दाम नहीं, हम किना करब, कहाँ जाब, ए बसमता माय बतावा तोहरा। ऐसे ही माने पछताइसे। निराय कहे मोर कथाय पेतियाय, शांति मोर कथाय पेतियाय। पेतियाय माने विश्वास। मोर कथा तो विश्वास करे, आमी नी करलाई कामटा। जाहिर मायक किरा, मोय ई फेउ किछु नी जानो। तो आमी जाहिर मायक कसम खाए कहियो, आमी ई सब गल्प कोनो जानियो। इठिन आवले तोइले थानावाला लीनाक दशा। तो हमें जखन इठिनकर आवलियो तखन बुझे पारलियो कि लीनाकर एह स्थिति हलाय, जे गुली मारिके केउ चलि गेला। शांति कहे पिस्तौल छाड़िखुन, जा, जा, इठिन जा, पड़ा जा, are पलम ना करा, परा, परा, चाँड़े परा, चाँड़े परा इठिन से, are पलम, माने विलम्ब करिहाय ना, तोरा इठिन से चलि जा। निराय कहे शांति, এই, আমি যাব মানে? शांति कहे तोहर गोड़े धरा जान, परा, परा, आर तुई एक पलम ना करिया, तो चला परा, इठिन हन केउ देखल ना, तोरा चाँड़े इठिन से परा। ए पूरा ओके भगावे के चेष्टा करे कि तोरा इठिन चाँड़े परा। निराय कहे शांति, हुइसे आवे किना कइस? ए की लागे कइस, समझला? आमी किना एटा खून करलाई? माने ए बेचारा निर्दोष हेके, इटा ए साबित करे प्रयास करेस, लेकिन शांति मानले तैयार नहीं। शांति कहे, गोड़े धरे सोया, गोड़े धरे, पड़ा चाँड़े इठने पड़ा, नी तो फरफांदे खसबे। तो चाँड़े इठने पड़ा ना, कुत्ते तोरा नी फरफांदे, मतलब बाजी जाबे। मिछा मिछुन परब काहे? तो हम क्यों नहीं परब? हम कोनो एटा काम ना करले, हम परब। शांति कहे मोर किरा, तोरा चाँड़े परा, बिहाले कोनो दिन तोरा के किछु नी मांगलियो। आज मोर एकटा कथा राखा, परा जा चाँड़े परा। कसम दे दे। जे आमी तोरा किरा देन, हमर किरा, तोरा इठने परा। बिहाले तोरा के हम कबो किछु मांगल ना कियन, are आज तोरा के पहिल बार मांगलियन, तोरा चाँड़े परा। घटले अजब हला है। निराय कहे मेन्तुक, आर मेनेक मेन्तुक बेरा नेके, तोरा जा। तोरा किछु भाबे नी ते, तोरा इठने चाँड़े जा। दुइयो हाथे धरि लेके पठावले, हाथे धरले उठावे के चाँड़े इठने परा। लीना, शांति लीनाक गतरेक रक्त पोछिके लीना बहिन तोर ई दशा। लीनाकर गाथेकर रक्तटा पोछि देकर बहिन तोर ई दशाटा हे गेल। लेकिन शांतिक आभास रहले जे ई कथाटा बजकले आमी मारते कके। एटा हे गेल। एहे माझे कुइलिया समस्या। कुइलिया आर शांतिकर किना नाता है, बताबे केउ? कुइलिया आर शांतिकर बीचे नाता किना है? सर, वो उसकी फूफू लगेगी, माने उसका पति का फूफू है। सास। फूफू सास। हाँ, फूफू सास। हाँ, फूफू सास, सही कथा। हाँ, फूफू बिनु, फूफू सास बिनु। तो कोइलिया कहे, चरण, चरण मुड़कटा कहाँ गेले रे? ए चरणके आके कोइलिया। रे मुड़कटा एकटा अपशब्द, माने एकटा मजाकिया ताना तो प्रयोग लागे। रे मुड़कटा, कहाँ गेले रे? अरे, ई किना, एकर दुयो हाथे रक्त। हेलो, जुगिन तबे किना तोय एके खून करलेसि? एसेई तो ओकर ऊपर एक चिढ़ानी देवा होइले, आगुले। कोइलिया एकर शांतिक ऊपर आगुले चिढ़ानी देले, एरा को पसंद करती के नी। आर ऊपर से एकटा दोष पाइ गेलती जे अरे बाबा, शांतिके लीनाके खून करले, खून हारा हेली। एकटा आरो ऊपर से दोषारोपण लागि गेले। दुयो हाथे रक्त, अरे बाप, ई किना करले तो दुयो हाथे रक्त माने एही मारो लागताले। हें लो जुगिन तबे किना तोय एक खून हारा करलेसि। अरे बाप, तो डाइन तो आगे तोके हमरा बुझे एलियो, आइ ते एगो खून कइ देलसी। अरे पड़कू, पड़कू रे, आवे देखी, बड़ो घरेक बहु के, माय गो माय, इति राइकस न किना गो। एक तरफ से मौका मिली गेले। इति जरूर कोनो राइकस किना किना कि बा, सन काम करे, लोकके खून मारे गेले। पड़कू, अरे पड़कू, चाड़े आवे रे। आकाश कहलो जे पड़कू चाड़े आवे। पड़कू दौड़ के आइ गेला। पड़कू किना गगाइस फूफू, एते दौड़े आकाइस काय? इतना जोर करे तो किना काम, किना हले? किना ब्यापार ता? अरे बहु लीना, कहाँ बहु, कहाँ तोहरा लीना के? अरे, ई की हले? लीना के तोहरा? लीना आर पड़कूकर बीचे नाता किना रहले? प्रेमी प्रेमिका का। हाँ, एक दूसर के एक दूसर लोग के भालोबासे हलते, है ना? तो आय घटना में किना होइ गेले जे एही देखे पावे केरिया बहू के पासे शांति के जे एही पासे आही, तखन कहे, "अरे बाबा, कहा, कहा, तोहरा लीना के खून करला?" शांति कहे, "माये, मोये मारलिए पड़कू।" देखा, इटा जदि आमी कही जे हमे निहि मारलाय, ताहले कहे जाते कोने मारलाय, तो फेर जाते दोषटा कहा ना, निराक पास। आर निराक कहते हमे निहि मारलाय, तो निराके जदि कुछ कहे नि मारस, तो कोने मारलाय कहे, ओहन के कहते की? तो अपन पति के बचावे लाई ई आज दोषटा माखि लेली। शांति कबूल करि देले, जे कबूल करले तो हिंसा गुदी केसटा बाढ़ते नी। तखन নিজে कबूल करि देले जे हमें मारलाय। ताहले आर खोज खबर आगे दिके नाइ। निराक पास बढ़ा जाते नी। तो कुइलिया ओनावे रे ओना, ओनावे रे बाबा। तो सुने ना को, तोहर गुणवती बहु करनी थाना है, तोरा कहेलिया जे गुणवती है कि तू ना है, एकर कथा ना सुने, देखे किना करलो, देखा, ए आर टुकु माने कथाटाके बढ़ाय, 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 बढ़ाय आर बजके। बाप रे बाप, ई सब भाली के मोर छाती दुरदुरा है। अरे बाप, एरकम काम देखि के हमर छाती रे एते खराब माने उठे माने गुस्सा, राग लागि जाय। पड़कू सुगम रह फुफू, गुल करिस ना, चुप। तोके हल्ला करनी हेतु। कुइलिया कहे, सुगम रह, सुगम, सुगम रह, ई मानुष मराटीके मय फांसी झुलाबे। एक के फिर मौका पाइ गेला, कहे, ना, आमी तो चुप रहब, आमी सुगम नी रहब, कि आमी ई मानुष मरावला है ना, तो एके आमी फांसी चढ़ाबे। मय जाहों थाना, देखम ई हरामजादी के कोने बचावते। थाना जे रहले, अरे ई बदमाश के कोने बचावते, आमी देखम। ए कहि के चलि गेली थाना। कुइलिया थाना चलि गेली रिपोर्ट देवा लागि। पड़कू बहु ई किना, तो, ए, देख कैसे? शांति के पेतिया मय एके मारले है। तोरा विश्वास तो करा, आमी एके मारले। तोले हम कबूल करे। पड़कू मोर आदते पत्तुत नी हेले, ना, आमी तो इटा माना नी पारब। पड़कू विश्वास नी होबे जे तोय तोरा ए कामटा करबे कहिके। तोहरा मानुष के खून करबे ना, इटा तो माने नी। इटा हेबे नी पारे। पड़कू इटा स्वीकार नी करे। जरूरे काको हूँ बचावेक ते तोरा मिछा माखी लेइहा। ए धरि लेला। ए काको तोरा बचावेक जन्य अपन गाते एह दोषटा लइ लेला। पढ़के बुझि गेला। कहा बहू कहा, कोने मारले लीना? कोने एके मारले? शांति कहे, मुँइ मिछा कथा नी कहों, पेतिया मुँइ मारले। ना, आमी मिछा नी कहले। आमी एके मारले, एतरा विश्वास करा। पड़कु नी, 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 हेबे नी पारे, तोरा मिछा कहिया। कहे ना, कोनो रकमे नी हेबे पारे, तोरा इटा झूठ कहिया, भालो करिके। तो शांति मोके थानाय लेगा, पड़कु बाबू मोके थानाय हिल्लाय दे। तो हमको थाना लेके पहुंचाई दे, है ना? आमी थानाय अपन जे आहे कष्ट भोग करब। एहे माझे चरणे खिड़कन। चरणे कहे, अरे, ई की ना बड़ बहुक हाथे रक्त? अरे बाबा, इटा की ब्यापार? बड़ बहुक हाथे रक्त देखाय। शांति कहे, हाँ चरण भाई, मुँइ लीनाके मरावली। आमी अपने आप कबूल करे कि आमी लीनाके मरावले। चरण, तत्तुक तो नी हेबेस बहु, बड़ बहु तोर मगजे भूत समाइलाय। ठीक ना? इटा हमर कोनो रकमे विश्वास नी हेते, लगा कि माने तोर दिमागे कोनो भूत ढुकी गेला नाकि ना? एसन एसन बकेस। नी हेले मिछाय ई दोषटा अपन मुड़े माखि लिया काहे? किना दरकार? जे दोष करला ओकर गुनाह हेते, ओय फांसी जाता। लेकिन तोहरा केना दिमाग के भूत समाय लागि गेल, असन माखि ले यार, माने दोषटा अपन गाते ले लिया। एकरा संदेह कर लेला थी जे एकर से ई कामटा नी हेते। हेमे खिड़कन, हेम कोने हेके बता दे कि ओई? Police officer. ना, एकटु भालो करी। CID. हाँ। सुया, सुया। CID, हाँ, CID officer सुया रहला, ठीक है। तो सुया माने हेले कुरमाली भाषा सुया माने कि ना, जे एकर कथाटा अकर ठिन, एकर कथाटा अकर ठिन लेके आर कथाटाके जाना, ओटा हेले सुया। तो CID officer एके है, ठीक है, एके कुरमाली भाषा सुया कहल गेला है। तो हेम पहुंची गेला है। पड़कू बाबू तोहर फुफुई थानाय डायरी देला है। नाकि तोर बड़ बहु लीना नामेक बेटी छवाके खून करला है। एई कहि देले जे तोर फुफुई उहाँ चिट्ठी देला है लिखिके जे तोरा घरे एकटी बेटी छवा रहले जाकर नाम रहले लीना, ओके एई खून करला है, माने मारला है। शांति कहे, हाँ, मोय खून हारी हेको, मोके थानाय लेगा। तो हाँ, हाँ, हमें खून करला है, तो थाना ले चला। एकदम स्वतंत्र, सहज स्वीकार करी कार कबूल करे। हेम कहे, डेड बॉडी बिड़न हो, बिड़न माने जांच करल गेले, जेटा मरि गेला, जेटा मरल रकम बुझाय, ओके जांच करल गेले जे वास्तव में मरल है ना, तो जिंदा है। हेम कहे डेड बॉडी के बिड़न, माने जांच करल गेले। नी तोराय बिड़ा, पड़कुए कहे जे ले बिड़े, हम कहे ना, ना, हमें नी, तोय बिड़े, हमर घरे घटना है। हेम नाड़ी भांजी खुन बुझा है मरल नेकी, चाणे हस्पताल लेगेले डाक्टरम करे हेते, मरेक आगु लीना के मुँहे टेप लेबे पारले बेस हेते। तो ना, ना, एखन मरल नेकी, माने हल्का सा एखन निकासटा आहे। तो मरेक आगु जदि एक टेप, टेप माने हेले किना कहबे एकनेक भाषाय? टेप कोनटा कहब? हिंदी भाषा टेप के किना कहबे? बयान सर। हाँ, राइट। बयान जदि लेबे पारलियो तो दोषीटा पता चलि जेता जे कोने किना करला, कारण जे देखो स्वयं घटना हला तो जानती के, से जन्य कोई टेप लेबे पारले बेस हेते, माने सही जिनिसटा आरो बढ़िया से पता चलते। पड़कू, मोर हाथ को उठेस नी, बेबा के तोहरे हिल्लाय। तो बाबा, हामी आर कोनो करे पारब नी, हमर माने हाथ गोड़ कोनो उठे नी, तो जे पारबे से करे आबी। माने हेम के कहि देले, जसन बाबू लेके जाही। हेम तोहरा मरद मानुष एतेक धड़कल है, तो अरे बेटा छाय के तो एसन करिस, ऊपर से तो ही ऑफिसर है किस। कथा आहे, मरदेक माथा चापड़ी झलकलहु धीरजा धर। माथाय चापड़ी, चापड़ी माने जेटा कहब टांगी, है ना? माथा के ऊपर जदि काको टांगी झलके ता ओकरा धीरे धीरे के टाना, एसन मरद माने एकटा पुरना कथा आहे। धरा हाक, हासपताल ले चला हाक। तेके धर हासपताल ले चल। हेम आ चरण दियो लके उभिके लगले हासपताल। शांति, तो चला पड़कु। मोर दुयो हाथे बांधलाय आर भाला आवेस चौकीदार। तो चला, चला, चौकीदार तो आवेस, हमर दुयो हाथे बांधता कर लगता। पड़कु, बड़ बहू, कोनो लेखे मोर पत्तुक नी हेवेस, जरूरे तोहरा काकु बचावक ते अपन गाते माखोलाइया। ना, हमी कोनो प्रकार इटा विश्वास नी करब, जरूर तोहरा काकु बचावक खातिर ई कामटा करोलाइया। शांति, बिचिटी जखन मोये रोपला है, डार पाला झुकटा मोपे झेले। म्युनिसिपल या ITI inspector ए क्वेश्चन टी रहेले। बिचिटी जखन मोये रोपला है, डार पालाटी झुकटा मोके झेले हेती, ई कथाटा काकर हेके? कन्फर्म ख्याल नी होइस, लेकिन ITI inspector या म्युनिसिपल, दुइटार मध्ये एकटा पुछला। हम बुझे पारी म्युनिसिपलटाई एते पुछला। एतनी कथाटा। पड़कुई कहे, शांति कहना जे जखन भूलटा हमें करला है तो एकर याटा तो हमके सब भोगी हेते। पड़कुई कहे, बड़ बहु, बड़ बहु, बड़ बहु, तोरा खून करियानी। तो ना, कोनो मते स्वीकार नी करे जे तोरा खून करला है। सात जन्म हो मोर पत्तुक नी हेती, ई जन्मे तो हेबे नी करती, लेकिन सात जन्म तक हमर इटा विश्वास नी हेते। केउ नी पेतियाता इटा निखरावे हेते कोने हेके खून। जांच परख करे हेते जे कोने हेके खून आरा, इटा जांच परख करना जरूरी आय। एरा कहिके बेराई गेला, एकर परे चरणे गीत गावेसा। चौथा नंबर गीत। सादा गाते कादा लेली, केरिया कलंक लेली, माखली गाते गोटे गाते कारी। सयाक कारणे एसन मानुष पावा भार गो, एसन मानुष पावा भार। केना कहे, जे सादा गाते कादा लेली, मतलब चिकन निर्दोषे दोषी हेली। केरिया कलंक लेली, माने एकटा दोषारोपण अपन ऊपर लादि लेली। माखली गोटे गाते कारी, माने एसन दोष गुनाह करली जे माने एको इटा माने क्षमाय नी हेते, इतना बड़ो, से गोटे गात माने बहुत बड़ा गुनाह कबूल करले। सयाक कारणे, देखा, एन देन देलाय, काकर जन्य ना सयाक कारणे, पतिक जन्य। एसन मानुष पावा भार गो, एसन मानुष पावा भार। चरणे किंतु शक करले लागे जरूर अपन पति के बचावे खातिर आज एह माने कामटाय करोला। दे कोनो दुमत नाहीं। एन देन देला। हाथे लेली हाथकड़ी, टेंगे लेली बेड़ी गो, दुख सहली बेड़ी सयाक कारणे, एसन मानुष पावा भार गो, एसन मानुष पावा भार गो। हाथे हाथकड़ी टेंगे बेड़ी लेलाई, आर दुख सहली बड़ी, बहुत दुख सहलाई, काकर जन्य ना पतिक जन्य। एसन मानुष कहीं मिलना मुश्किल है, एरकम मानुष कहूँ पावा नहीं। चरणे स्पष्ट करि देले। एकर परे घुरन हुलकन। एड़ी दोड़ी घुरन, माने तीसरा नंबर भाग माने हमरा जाय रहल है, माने घुरन खाना कर। कांसाय नदी कर गुजुड़ बने, डहरे रेडियो भीतरे गांजा आफिम चोरियाटी माल ठुसल, दोसर हाथे सूटकेस लेके बिपन हिड़कला। देखा कथा कि ना। जे कांसाय नदी, जेटा एखन कंसावती कहलकला, अहर नदी जे गुजुड़ गुजुड़ बन आहे, से बने भीतरे गांजा आफिम लेके चोरियाटी जिनिस लेके, और जे बिपन जाके निशाकरे सेट करला है, जे मालगाड़ीटे हमर एकटा संगी आवता रेडियो लेके, ओकर माल लेके तोके आवता हूँ। तो से ई गेला है माल आनेला, आर कांसाय नदी गुजुड़ बने जाइके वहीं समाइला है। और सूटकेस रेडियो। बिपन कहे, बेकार छौआ सबेकर हियाँ आसरा रहेन एकटा नौकरी। जतेक छौआ बेकार रहो, ओकरा किछु न किछु काम करे आशा रहे। बहु छौआ लेके एकटा सुंदर सजावल घर, जाला जात छाड़ी एकटा सुथर जिनगानी। आर किना आशा रहे ना, कोनो काम पावला, नौकरी चाकरी पावला तो बहु छौआ लेके एकटा सुंदर घरे की सुंदर रहत, जाला जात छाड़ी के एकटा सुथर जिनगानी। माने सबाय एकटा भालो जीवन पुहा करते, सबाय एकटा भालो माने जिंदगी जीवन यापन करे करे का मने ठाननी सबायरे रहे। मेन्तुक पावत कोई जो नहीं, लेकिन सबाय तो नहीं। सबाय तो जाने अपन घर गृहस्थ परिवार बेस करी लालन पालन करो रहो, लेकिन कतेक लोग एटा पावत? तो कहे, एतना दिन मोय रहलो मामा घरे, मामा घेचा हाड़ है। तो छोटो ले बड़ होला मामा घरे, तो मामा घेचा हाड़, माने बोझ बनी के हमें मामा घरे रहली। एतना दिन मोय रहलो मामा घरे, मामा घेचा हाड़ है के, भाबलो निसाकरे देताक चाकरी, देलाको मेन्तुक एसन। ए सोचलाक जे निसाकरे हमके चाकरी देताक, भालो चाकरी देताक, लेकिन एसन चाकरी देलाक जे आर की ना को। बड़े बेपार। प्रॉफिट तो जरूर आहे, आज एक दिने खटाली 5000 टाका। लेकिन लाभ तो जरूर आहे, नहीं तो फिर एक दिने काम करले कि 5000 टाका केउ देथिन? मेन्तुक आजले मानुषेक समाजे मोर जात भिन। तो आजले हमर जे आहे मानुष समाजे एकटा गनतिक भिनु होते। केसन गनतिक भिनु होते? ना हमके देखले लोके दुत्कार करता, छी छू करता, जे केते एके चोर हेके। एकटा अलग एकर माने गनतिक होई गेले। डेगे डेगे जेहेलेक दुआर, डेगे डेगे मरणेक हाथ, सान आर ई अन्हारे कोने एह बाटे आवेस न। तो हर पल पल में किना है ना मरेक डर है। Are jail जाएक डर है। आर एहे बीचे ए सब कथा करते करते देखे पाइले जे हमर बाटे केउ आवैसा। बाट छाड़ी के मोके लुका हेती, तो अरे बाबा, अभी तो हमके रास्ता छाड़ी के लुका हेती, बाट माने हेले रास्ता। जे हमके अगर पूरे छिपे हेते, लुका हेते। Suitcase are radio लेके बिपन बहरालाक। उ बेरे गेलाक। सिगरेट टानि टानि चोराबाती हाथे पड़कू खिड़कन। सिगरेट टानैसा चोराबाती माने टॉर्च लेके आर पड़कू समाइसा। चूँकि स्टेजे घटना आके एक तो स्टेजे तो बाहर आर भीतर हेबे करता। पड़कू को एक एहे ओहे कांसाई नदी, एहे बड़े गाछ, एहे बड़ गाछ, काइल आड़बेर आय संझियारी तोड़िक एहे ठिने बसी बसी अनखाय गाल साल करलियो लीनाक संगे। ओकर बेचारा घटनाटा दृश्यटा ख्याल होइए कि एहे जे बड़ गाछटा है, बरगद कर गाछ, पेड़। एने बसी के हमरा काइलटी साँझ बेरा तक, माने बेरा डुआ तक कहे पारियो। बसी के कत सुंदर गाल गल्प करलियो लीनाकर संगे। ख्याल आवे के। लीना एहे तो मोटे कोई दिन आवल रही हमरा घरे। मेन्तु किना जे रहले लीना कनखी, ओके आपन ना भाभी के पारलोके। कोई दिन तो हमरा घर आवले रहले, बेसी दिन तो हेल नहीं केले। लेकिन ओकर कनखी माने कपाले किना जे रहले, जे परलोक चली गेली, माने मरी गेली। स्कूल कॉलेजे पढ़ाशुना करला हूँ, पुलिस ऑफिसरेक नौकरी करो, ढेर ढेर बेटी छुआ नजरे गड़रात, माने लीना एके झुमुटे मोके जेतलाई। तो स्कूल कॉलेज ले हमी देखी देखी आवे, बहुत सारा बेटी छुआ हमी देखले हो, लेकिन काकरो संगे एकर नजर गड़ल नहीं केले, माने भालो नहीं लागो रहे, लेकिन लीना के जैसे ही देखे पावले, अचानक एकर मन बदली गेले। आर कहे जे तुरंत एक झपके हमके जीती लेली। मतलब एकरा दियल ओकर जे प्रेम प्रसंग बनी गेले। गमर हो, लीनाक चारियो बाटे रहे एकटा शैतानेक जाल बिछावल। एकर पता चली गेलो जे लीनाकर जे आहे आसपास एकटा शैतान, मतलब बदमाश कर जाल बिछावल आहे, माने कोनो न कोनो फांसे ही फांसी आहे। कारण चाल चलन गल्प सल्प मानुष एकर हाव भाव पता चली जाय। इटा से एकर पता चली गेलो कि कोनो न कोनो जाले बाजी आहे। पुलिस ऑफिसरेक मेतेहु मोर करनी रहे एली लीना के शैतानेक हाथ ले बचावे। हमी एकटा पुलिस अफसर हेके तो हमके दायित्व रहेले जे लीना के एह जाल से बाहर करा। मेन्तुक हाय लीना, मोर घरे शैतानेक गुली बिंधाले तुई। उफ, हमर घरे ते शैतानेक गुली माराई गेले। बदमाश तो मारी माराई देलो। मोय तोके बचावे नी पारलो मेन्तुक मोय तोके कथा देलो। लीना शैतानेक टेंगे बेड़ी, हाथे हाथकड़ी आर घेचाय फांसी दड़ी पिंधाबे करबे। तो हमी तोके बचावे पारलियो नी, तबे हमी तोके वचन देइयो कि ना, जे भी तोके खून करला, मारला, ओके टेंगे बेड़ी देबे, हाथे हाथकड़ी देबे, घेचाय फांसी के फंदा पिंधाबे करबे। इटा हमर वचन रहबे। कड़कुई से अपने आप बड़ गाछटाक पासे ए सब कथा गिला करिस। सुड़ सुड़ साड़ा सुनी के एक हाथे चोराबती, दोसर हाथे पिस्तौल जोखी के, रातिक बेपार, एक हाथे चोराबती आहे, टॉर्च, आर एक हाथे पिस्तौल आहे, धरिकार जखन शब्द पाइलाक सुड़ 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 सुड़, माने लोकजन आवा जावा करले तो साड़ा पाइ। हैंड्स अप, हाथ उठाए के आगू दिगे, नी तो एके गुली जिए गुचाबो। बिपने बुझला के चली गेला, एते जाने नी जे ई सेई आपबीती घटनाय मग्न होई गेला है। ओइ एखन पाराई के जाइले खइलाक ना सुसुड़ी आवाज पाई के एखन पड़कु जानी गेले जे केउ आवैसा, जैसे टॉर्च मारलेक ना देखि लेलेक। ए हैंडसम, हाथ ऊपर कर, नहीं तो एक गुली मराई देबो। हाथ उठाई काँपी काँपी आगुआलाक बिपन, बिपन के भाली, बिपन तोई, तोई ई केथी क्यों? अरे, अपन घरे फुफु बेटा, तोरी हाल, तुई ना किना करिस? किना जाने तो कथिला? चिन्हि गेले, बिपन कहे, मोय, मोय, एटा कइसा? पड़कु कहे, उठिन सूटकेसे किना हो? अरे, बता, उठिन किना राखलाइस? बिपन कहे, गांजा, अफीम, बम बनावे मसाला। नहीं कहि दे। जेते गांजा आहे, अफीम आहे, बम बनावे मसाला आहे। पड़कु कहे, तोर कोने तो सरदार? काकर अड़हाने तोय ट्रेन ले नाभाई के आनले इगिलान? तो तोर मालिक कोने हेको, सरदार कोने हेको? काकर कोने तोय ट्रेन ले नाभाई के जिनिस लड़ाई के आइले? पड़कु निशाकर राय, एन्दले कोई बिपन है, निशाकर राय। पड़कु निशाकर राय, बाघे घारे घाघरे खोंधा। माने बीरे घरे एकटा छुटु मुटु लोक चालाकी करेछे। तो बाघे घारे घाघर, घाघर एकटी पक्षीक नाम। जे बाघे घारे ओतना बड़ो बीरे घारे जदि एकटी छुटु मुटु जिनिस अपन आधिपत्य दबावे खोजे, तो मुश्किल है। तो खुनहाड़ा डाकू प्रताप राय नाम बदली के हेला है निशाकर राय। अरे बाप। एहे प्रतापे एके जे नाम बदली के हेला है निशाकर राय। प्रताप राय तोय बुझलाइस, नाम पाल्टले पुलिसेक आँखे धुरा देबसी। बिपनक पासे कइसा जे तोय के नामटा बदली लेलेइ, प्रताप से निशाकर राय हेले किना तोय पुलिस के धोखा दे पारबेसी। तोर बेबाक हदिस आहे, सुयाय बतर भांजी तोर दफा रफा। सुयाय माने हेम। तो मौका पावले तोके हेमे रफा दफा कर देतो, माने ले जेतो। बिपन तोय ओखिरे ओकरे जाले बाजलाइस। अच्छा, अच्छा, ताहले तोय निशाकर प्रताप जाले ते बाजी आइस ना कि ना? सुखे नुड़ेते तोके भूते किलाओ हेलो। अरे की सुंदर सुखे खा हेले, तो तोके हे माने परेशानी झेलो होलो ना, डाको होलो परेशानी। कहे कहाँ ओकर डेरा, बतावे, उ कहाँ रहे? बिपन कहे, ओहे अरकुंजल राकाबेक भितरे पुन्ना शिव मड़पे हेठे एकटा सुइन आहे ओकर भितरे। एंकर जे ओ हेठ बटे बन अरकुंजल राकाब, मतलब घना जंगल, माने एकटा मड़प, मड़प माने बुझिया कि ना आते? हाँ सर, जानते हैं, वो शिव मंदिर होता है। हाँ, कुड़माली भाषा में मड़प माने हेले शिव मंदिर। तो एकटा सुइन आहे, गुफा, ओटाय रहे। शिव मंदिरटार पासे एकटा गुफा आहे, ओटाय रहे। आकचाकाय पिस्तौलक सड़ा गुली बिनाय गिरलाक बिपन। तत्काल निशाकर जानी गेलेक, वहां से बस पिस्तौल चला देलेक, गोली मारी देलेक। बिपन आह आह करिके गिरी गेलाक। पड़कु कोने कोने गुली आलेक, सिपाही पुलिस, अपन पुलिस के डकावलेक, अरे रे, गुली चली गेलेक। फाराके मोटरेक गुरगुरानी, अब फाराक से मोटर पर समा, माने गाड़ी कर आवाज आवा लागले। बिकन के, आहा, आहा, ओके धरे पारबे सिक नी पड़कु दादा, मोके खून करिके उ पराला। अरे बाबा, ते ओके धरले नी पारबे सिक, उ तो खून करिके हमके पराई गेला, चली गेला। पाछे ओकर अड्डाक बेबाक टावान ठेकान मोय कही पुचकाओ, ताकर तेहे ओय मोके गुलियाओ। अड्डाक ठिकाना। कहीं ना कहीं हम तोर ओकर अता पता तो कही ना दियो, पूरा ओकर बारे जानकारी तो नहीं दे दियो, से जन्य हमके गुली मारी के आई चली गेला। उ हेकाय शैतान निशाकर राय, अन्य केउ नय, गुली मारने वाला निशाकर राय है। हाव ओनावे ओकर जीभ गाड़ी गुड़गुड़ानी, सुने, ओ जीभ गाड़ी गेलो। मोय ओनाहो मोर जिनगानी गाड़ी फिरफिरिक सुर, आह, आह, आह। एकर जिनगानी माने एकर बाद एठने खतम हो गेलै, आह, आह करिके उ गिर गेला। पड़कु, शैतान निशाकर राय तोर लेल पराएक कोनो डहर नेको, कहते पराले पारबे नी। सबे डहरे आहेक पुलिसेक दफानी, धरा गिरबे करबे, फांसी झुलेलाय हेतो। तो हर रास्ता में पुलिस राखल आहे, पुलिस वहाँ राखल गेला है, दफा के दफा, माने बहुत पुलिस राखल है। कहीं धराबे करबे, फांसी झुलबे करबे। खूनहारा चोरियाठी कारोबारी निशाकर राय, डाकू प्रताप, मोर लेखे पुलिस ऑफिसरक आँखिया धुरा देके पराएक डहर नेको। तो एक हमर रकम पुलिस ऑफिसरक ताई धोखा देके जे पराबे, ऐसन हेबे नहीं करी। है ना? चोरियाठी जिनिस, खूनहारा है कि डाकू है कि, तो हम अपने पराबे नहीं पारबे। ए कहि के इरकले बाहर गेला पड़कु। एकर पर चाल हुड़कन, चौथा नंबर भाग, समायो। थानाक हाजात घारे शांति खुटू मने बसल आहे। हाजात, थाना हाजात घाट, जेटा 24 घंटा मानुष के राखे के नियम आहे। सिपाहीक संगे हिड़कल नीरा फराकले देखाय कुन सिपाही सब घुरला। सिपाही नीरा के लगे एथिक, ओकर संग भेंट करावलाई। देखा जल्दी सिपाही जाते शांति आहो, आर ओकरा सिपाही गेला घुरी गेला। नीरा शांतिक हाथे कांधे हाथ राखी के, कांध पे हाथ राखले, आर तो शांति, जैसे हाथ राख के केउ हँकालो, शांति चमकी उठी गेली है। शांति के कौन? आ, तोरा। नीरा के गोड़ लागले आर गोड़ा धुरा मुड़े माखले, नमा करले आर गोड़टा धुराटा माथाटा। नीरा के उठा शांति, टिड़वाई, मन रहाई। गोड़ेक धुरा देवेक जुकुर मोय नेहो। ठीक ना? हमर गोड़ेक धुरा तो लेवेक और लायक, माने हामी देवेक लायक नाइ खियो। शांति कहे मुचकी मुचकी, हाँसे से कहे, की कहे, छी, ई तोहरा किना कहे या। उ बेचारी खुश से आई, प्रसन्न आई। तोहरा जे मोर सया प्रभु केसन कहे, केसन आया, घारेक सबे काय बेसे आवत न। उतार तो हमर पति है क्या? है ना? घारा सब ठीक ठाक आहे तो? शांति कहे तोहर कथाय मोर पत्तु काही मेन्तुक। देखा, शांति कहे जे तोर कथाटा हमें विश्वास करो हो, जे तोरा नी मारला, इटा हमर पता है। मेन्तुक, अब किना करब? एकर कोनो आगो दिगे विकल्प नाइ। मेन्तुक ई दोषटा तोय माखी लेले काहे? तो जब जाने जे हमें नी कामटा करो लागे, तो ई दोषटा तोय काहे लेले? काके बचावेला? किना जरूरत लेले? पुलिसे अपने खूनहारा के खोजी बहरावे तेले, तोय काहे माखी लेले? तोर दरकार नाइ माखी लेवे के, जे हेके खूनहारा, ओके तो पुलिस धर लेते। खून करल दोषटा माखी लेवे माने गोटे जिनगानी जेहले नी तो फांसी। एकर दुइटा ऑप्शन आहे, जे तोय खून करा दोषटा तोय, काको मारी मरा दोषटा तोय माखी लेलाइस, अपन दोषटा ले लेलाइस, गाते ले लेलाइस। एकर दुइटा कारण आहे, या तो गोटा जीवनटा तोके जेल रहे हेतो, नहीं तो फांसी चढ़े लागे। जे तो पता है तो। शांति के एथी मोर कोनो सोचब भी नहीं, एटा हमर कोनो चिंता नहीं, सोचे करो नहीं। एथी मोर कोनो किर नहीं, आर हमर कोनो फिकिर नहीं। एकर पूरा जहाँ तक देखल जाते। तोहर चोना पाए के हाँसी हाँसी फांसी झूले दे जा रखो। तो तोहरा हमके दुलार प्यार करले है ना, तो बस हमर आर कोनो दिक्कत नहीं है, हमी दुलार पाई के हमी फांसी चढ़ाले तैयार है। दिनाई, मैं शांति पड़कु, नीरा के कही देले। जे तोहरा हमके दुलार प्यार देले है, बस आर हमर कोनो दरकार नाइ के, एकर पूरा हमें हाँसी हाँसी फांसी चढ़ी जाओ। यह भी जो सिपाही आवो, सिपाही कहे, "चला बाबू, बेरा ढेर पैरा लेक। चला, चला, तोरा बहुत देरी हो गेलो।" नीरा, जाए गड़ी, शांति, शांति, कहि के बेचारा जाए से। हन्ती टुएक थिरा आँइखे लोर बोहेक आर कहेक, आर केजान भेटाब ना नाय, या खलासे एक दाव जिनगानिक लेखे गोड़ लगे। तो केजान आर दोबारा भेंट हेती ना नी हेती, पाछे फांसी हेती ना किना हेती, तो मन भरि के तोरा के हमके नमो करे दे, माने गोड़ ला छुई के नमो करे दे। नीरा धरी उठाले शांति के, शांति, शांति, मोर जे डेग नी उठे, तो समझ जे टेंगला चलबे नी करे। केसे जाम किना करम, हम जाब केसे, हमर गोड़ ना उठबे नी करे। मेनेक आइन माने हेतेक आइन, आइन। तो कोनो उपाय नहीं, जाले हेतेक, बेचारा कांदी कांदी आर लोर पोछी पोछी बही गेला। शांति कहेक, बसुमता माय, मोर हिल्लाय आर तिल भरिको नेखी खुटू नेखी। तो हे बसुमता माय, आर हमर कोनो चिंता नाय। एक टुकु भी हमर चिंता नाय। काहे? ना सयाक चोन्हा पावलो, आर किछु खोजो हूँ, आर किछु नी खोजो हूँ, आर किछु नी चाहो। तो आर कोनो दरकार नाय। पति हमके भालोबासलाक, पति के हमें दुलार पावलियो, प्रेम पावलियो, प्यार पावलियो, आर हमर कोनो दरकार नाय कि हमर सब किछु पूरा हो गेला, आर किछु हमें नी खोजे। कार्तिक आर सुचामे खिड़कन। शांति कार्तिक के कोने हेके? बेटी। आर सुचान कोने हेके? भाई ना। हाँ, भाई दादा। तो बात हो गेलै दियोलक बेटी, हैं? नहीं, सॉरी सर, वो दूसरा आवाज था। अच्छा, तो बात हेले जे बेटी छुआ कोनो दुख कष्ट हेले बाप घरेक लोग पहुंचबे करो, हाल समाचार जाने खातिर पहुंचबे करो। इतनी करा किना हवे ना, से शांति कर जे जेले आही देखेलाई कार्तिक, ओकर बाप आर सुचान, ओकर दादा गेला। कार्तिक कहे, शांति आर किना करले माई? माई माने बेटी को लोके माई कथी। जे किना करले? शांति कहे, बाप, बाप, तुहूँ, अरे बाबा, तुहूँ आइ गेले। दादा, दादा, तुहूँ आवले, अरे बाबा, तोरा आइले, दियो लोग गोड़ लागले। सुचान कहे, इटा किना किलबी करले बहिन? इटा तो किना करले? बेबाके जे बुझानिक बाहर, ये तो समझ से परे है, किना तो करले। कार्तिक कहे, नी, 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 मोर पत्तुक नी है, सुना। हमर तो इटा विश्वास नी है। मोर बेटी एसन काम कबहु नी करती। कार्तिक इटा विश्वास आय जे ना, हमर बेटी काको खून करते इटा हमर विश्वास कबहु नी है। कहे माई कहे तो एसन काम नी, कहे माई कहे तो एसन काम नी करिस। कार्तिक कबूल करा कि कहे, कहे, हमर पासे कहे, जे तो ई कामटा नी करलाइस। गरीबेर बेटी भाबी के तोके एखरा एसन लाठा थानाय करालो थी। ए एखन ससुर घरक लोग के दोष देक शुरू कर देल। जे गरीबेर बेटी तो एकी सेजने तोके लाठा थाना करी के तोके एरकम घटना कर्मे फंसावत। सिपाही को चला चला बाहर, यहाँ ढेर पलम करेक नहीं, तो चला चला इसने चला, तोरा बेसी कर पलम तो नहीं। कार्तिक कहे, जाइयो बेटी, बसुमता माय गाँव नी गेला। माने बसुमता माय एखन गाँव नी गेला, तो देखे सब घटना देखे। ठीके आड़े ओलते ठाने माने आहत। जरूर ओकरा यहाँ वहाँ ई घटना लगे जाने हेती, आर एकर कोनो रास्ता बाहर होता। शांति दुयो के गोड़ लागी के, जाय बाप, जाय दादा, पलम हेले सांगी आना गोनाय पुलिसेक लोग राखाता। सांगी माने लोग जोन आसा जाय, पुलिस सब राखाता, तेना तोरा जा। कार्तिक सुजन बेराई गेला। एकर बीच बीचे गोकुले खिड़कन। गोकुल आविस। गोकुल कहे, बहु, बहु। शांति कहे, ई किना ससुर, तोहरा बूढ़ा सुआंगे काहे आवले? अरे बाबा, तोहरा काहे अखने जने आवले बूढ़ा समय? गोकुल, बेटी शांति, पहिल तोके मैं हेंज भाबरौं, मेनेक बूढ़ा सुआंगे मोके दगा देले। आह, समाजक आगुन केसे के मैं मुँह देखाऊं? तो एक, वाह बेटी वाह, तोके हमी बहुत खराब भाबे एली आगु, हेंज, माने नीच भाबे एली। फिर भी तई हमके बूढ़ा सुआंगे एतेक बड़ो दोष देले। समाजे हमी केसे करी के काकर संगे केसे मुँह देखाओ? माने हमर मान सम्मान सुद्धा हेराई देले। शांति कहे, मोके मिना दे ससुर, मोर दोषेक सिरान नेखी। तो हमके क्षमा कर दे, हम जेता भूल करला सेटा हमरा क्षमा निये। मुँइ तोर झाड़े कारी लेटलो, तोर बंशे आमी आज दाग दिलियो। बोलो, आह, तोय सोनी सोनी ढुको रहिस मोर घरे। तो सोनिये ढुकबस हमर घरे। तो जबे ला हमर घरे शांति नहीं। भास्कर, पुलिस इंस्पेक्टर भास्कर बाबू खिड़कन। ए बीचे भास्कर पुलिस इंस्पेक्टर आवेसे। पुलिस ऑफिसर भिनु are police inspector भिनु। देखा है, are CID officer भिनु। ए समय भास्कर आवला। तोहर जामिन हेला है, हेला हन चला। नकुल कहे, निश्चय हेला है। अरे, सही कहे। भास्कर कहे, मोरेक आगुई हस्पताले लिनाय अपन मुँहे हाइल काहिल करला ही, जे निशाकर राय ओके गुलियाय खून कराइले है। कहे लिनाय मोरेक आगु कहि देला है जे हमके निशाकर राय गुली मारला। गंगा खिड़कन, एठिनकारा गंगा नामे केउ आवेसा है। गंगा कहे, ओ, निशाकर राय हमर पोसल कुकुर। अरे, ई तो हमर पोसल पालतू कुकुर है निशाकर राय। माने निशाकर राय कर अगुआ जे कहे माने। भास्कर, चला बारा, आर पलम नी, चाणे जाइके निशाकर राय के धरे एते। क्योंकि आर तो देरी करिया ना, चला, चाणे बारा, निशाकर राय के धरी के हमरा के आने एते। शांति, निशाकर राय खून हाड़ा, निशाकर राय खून हाड़ा है? तोहरा ई किना फदड़े है इंस्पेक्टर बाबू? तोहरा इटा किना कया जे निशाकर राय खून हाड़ा करला? भास्कर कहे, मोके मिना करबे, इठिन आर बेसी कहे मोर बेरा नेखी, तोहरा चाणे बाहरा चला। तो क्षमा करा, इठिन आर बेसी हम कहब नी, तोहरा चाणे इठिन बाहरा। सिपाही संगे बाहराई गेली शांति। गोकुल, चाले बहु, सुधिया बुधिया काइल हेते, एखन घर चला। चाले घर चले। एखन जे किछु जाने बुझे का सब बादे करे जाते। दियो लोग बाहराई गेला। घुरन खांधाकर चंपा फुलकन। माने 5 नंबर, 3 नंबर भाग कर 5 नंबर में हमरा लास्ट भागे पहुंची गेला। आर चरणे, गोकुल आर चरणे खिड़कन। चरण, चरण, मोय नी जाने हेलो, बहुई नीरा के बचावे लेल लीना खूनटा अपन गाते माखी लेला। इटा हमर पता नाय जे लीनाय, माने शांति लीना के बचाव, माने नीरा के बचाव के लिए जे लीना खूनटा अपन गाते माखी लेला। बेगर हाइल काहिले लीना मरले फेसाद होले। यदि बिना किछु कथा बयान देइके आर यदि मरे तेली, ताहले किन्तु समस्या होले। चरणे कहे, बाबू तोहरा बहू के चिन्हल नेकिया। तो तोहरा एखन तक बहू के चिन्ह नी पारले। तोहरा बाहरे केरिया कुरकुच रूपटाय भालिकुन, नाक मुँह चिमड़ा होइया। एक बाहरे तोरा जे केरिया देखे पाए, गोटा तोरा नाक मुँह चिमड़ा हम खराब लागोन। आर भीतरटा टमल नेकिया, एकर भीतरे किना तोरा एखन तक बुझी के नी पावला। गोकुल कहे, ठीक कहेस चरण, ठीक कहेस। ते एखन ओकर विश्वास ले, जे ते ठीक कहेस, भाला कहेस। आगू नी गमे रहे, बाकी इधाव झकझरिया खुजले। आगू तो बुझे नी पारो, लेकिन एखन बुझे पारलिए जे ई किनार लोग। एहे बीचे भास्कर खिड़कन। भास्कर, नमस्कार गोकुल बाबू। गोकुल, जोहार जोहार इंस्पेक्टर साहब, बिहाने आज घर खिजावले। भास्कर आके गोकुल बाबू नमो करे, प्रणाम करे, गोकुल प्रणाम घुरावले, आर कहे, बिहान बिहान तोरा हमरा घर आवले किना ब्यापार? भास्कर कहे, जानिया तो पुलिसे कखन बिहान कखन साँझ, एकटा कामे चाणे तोहर घर आवलो। तोरा बुझाई पड़े जे पुलिसे कखनो साँझ बिहान कहा नहीं जाए, जखन जान दरकार गेले हेबे। गोकुल कहे, फदरा फदरा, तोहर किना सेवा करो? वाह, आपका किना सेवा करो, तोहर किना काम करेगा? भास्कर, तोहर बेटा पुणकुई बनरावलाय, माने पुणकुई कहि देलाय, किना कि निशाकर रायक डायरीटा तोहर बड़ो बहु, माने शांतिक ठिना है। निशाकर रायक जे डायरी आहे, सेटा तोहरा कर बड़ो बहु शांतिक ठिना है। कोना कहि देलाय ना पुणकुई कहि देलाय। डायरीटा पावले हमरा सांगी खटाली नी हेती, टोआ ठेकाने और निखरावेते बेजाय उसास हेती। तो यदि डायरीटा पाई जाए तो हमरा के सांगी खटाली, माने बेसी खटाली नी हेती, हमरा कम खटाली कामटा आराम से करिके आर आसान से हमरा अपन निशाकर के धरिके बाहर। गोकुल, निशाकर राय धराला है इंस्पेक्टर बाबू? पूछे जे किना निशाकर तो धरे पारले है? भास्कर, हाँ, अनखाय कोसनी, तो हाँ धरि लेला, बहुत प्रयास करिके। पुलिसेक सुयाई काइल, माने हेमे काइल, उड़ा गाड़ी चापत खुने धरा है। उड़ा गाड़ी माने हवाई जहाजे चापो वाला केसुरे हेमे धरि लेला। पुलिसेक सुयाई। दूरा देशे पायाक ताके रहलाक, जे विदेश जाय रहलाक। ओकर दूरा देशे आनागोनाय छाड़ कागज छिड़ला है। पता चलि गेला जे विदेश से भी कारबार करे, इटा एकर पता चलि गेला। निशाकर एखन हाजाते, उ एखन हाजाते। नीरा आर शांति है बीचे सामा हाथ। गोकुल, तोरा कहाँ गेलो है नीरा? तोरा बिहाने तोरा कहाँ गेलो है? नीरा कहे, हमरा बेजाय चाड़े जाहिर मायक थान ले आवै है। ते हमरा जाहिर मायक पास गेलो है, पूजा पाठ करे ले, नमो करे ले। गोकुल कहे, इंस्पेक्टर साहेब डायरीटा लाय आवला हाथ। डायरीटा लाय आवला हाथ। नीरा कहे, डायरी माने? एन जाने नी। गोकुल कहे, हाँ, निशाकर रायक डायरीटा बहु पावला ही। कहे, हाँ, बहुत परसेंट ओकर डायरीटा आहे। निशाकर राय तो धराला, पुलिसे खोज खबर करे खातिर डायरीटा अनखाय चाणे। निशाकर राय धराई गेला तो पुलिसेर खोज खबरटा चाणे हेते, ताकर जन्य डायरीटा लाइकरा आवला। शांति कहे, हाँ, हाँ, डायरी मय संगे राखल हूँ, हमर पासे डायरीटा है। तोहर मांगेक अटक, तोरा खाली कहा हामी दे देबे। हुकुम तुराई देबे, तोरा कहि दे हामी दे देबे। गोकुल कहे, हाँ, हाँ, दी, शैतानक उपाय चॉइस के थिक। हाँ, दे दी, एकर ऊपर आर सोचे कोनो दरकार नहीं थे। शांति, ले, ले गो दाहाक, डायरीटा गोकुल के देले, दे देले। गोकुल डायरीटा ले इंस्पेक्टर साहब देके कहे, मेन्तुक मोर मेहर शैताने जैसे फांसीक दोड़ाई टांगाई खुन ढेलुआ जुकत के रहे। गोकुल कहे, देखा, कोनो रकम छाड़िया ना। जे कोनो प्रकारे जैसे ओकर फांसी हेबे, इटा तोरा ख्याल राखिया। एन देले। भास्करे कहे, सानावल आइने चोखो चोटे केउ नी घुसत, गोकुलो नी घुसता। कहे गे, जे नियम आहे सरकारेक, ओ नियमे केउ नी, जे दोषी हेके ओकर दंड मिले हेते। गोकुलो जे दोषी हेके तो ओ नी घुसता। एटा कहिके आरु बाहर हइगेला। गोकुल कहे, बहु मोके मिना करबे बहु, बेजाय सतावलियो, केजान बसमता my Zaheer my Meena देतानो नाय। तो तोके बहुत कष्ट देला, हमका तोय क्षमा करि दे। पता नी जाहिर my Basumata my हमरा के क्षमा करता कि नी करता, है ना, तोके एत सतावला हो। शांति कहे, काय ससुर काहे ऐसन खिजलाय है, ना जाए, काहे तोरे ऐसन दुख पड़े? गोकुल कहे, आज गमलियो, आज गानी भांजलियो, कोयलाक भीतर हूँ आलो जरे, माल मसला लुकाइल रहे। देख, आज बुझे पारलिए जे केरिया कोयलाटाक भीतरो आग जरेक आर ओकर भीतर बढ़िया जिनिस छिपल रहे। आज बुझे पारलिए कि तैं कोयला जरूर आय, केरिया जरूर आय, लेकिन तोर भीतर आग रकम गुण आय, बहुत गुण आय। आज बुझे पारलिए। चरण, तबे किना लोके मिछाई कहत, जाके बास्तिक हेंजमारा ओय शास्ति टानेक बेरा। आना। जाके बास्तिक हेंजमारा, माने जाके एकदम अनादर करतिक, कोनो सम्मान नी करतिक, ओहो लोके, ओहो लोकटी शेषक समय जे है संग दे। आइ तो ओटा देखे पाओ जाय। गोकुल कहे, नीरा, बहुक लेल चोन्हा राखबे। गोकुल कहे, ए नीरा, बहुक भालो से ख्याल राखबे से। नीराय शांतिक बाटे भाली खुन मुचकलाक, हँसलाक, ओके देखिके। कुइलिया खिड़कन, एहे माझे कुइलिया आवेस। कुइलिया कहे, बहु बहु राग रस बिसरे माय, तोके ढेर सतावली, तोके बहुत हमी सतावलाई, अलावलाई। मोर माये, मोर भाये, जे माटी कुदाले सोना बिछिके आनलाई, इटा मोर आज गानी पत्तु के। एगो पाल्टी गेले। तो मोर भाई माटी कुदाले सोना, माने मूल्यवान जिनिस लेके आवला है। आज हमी बुझले पारली। तो हमको तैं क्षमा करे। शांति कहे, नी फुफू सास, ई लेखे आर कहिया ना, काहू पदगिया ना, तो ना, ऐसन आर कहिया ना, आर काहू ऐसन कहे दरकारो नहीं। सोरेने कहे खाली तोहरा गाल साले कर सुड़ुरे रहतो हन कि ना, खाली तोरा गल्प ही करते रहबे ना कि ना, आजुक नेते थुंगात, चुप, आज बंद करा, पिठा मास बनल है, जुड़ाई के काला है, नी, कालातेक नी, चला, चला, सबाई खाबे। तो मास पिठा बनल है, चला, सबाई खाबे, आर कोनो कोई दरकार ना, नहीं तो ठंडा जाते, स्वाद घटी जाते। ओकरे कहे, आज बेजाय खुशीर दिन रे चरण, खुशीर दिन, तोर बेबा के संगे ही खाब। है ना, खुशीर दिन, तोर बेबा के संगे ही खाब। माने आज हमरा बहुत खुशीर दिन है, आज सबाई हमरा एके संगे बसी के खाब। बाकी मुई तो बड़ो बहू हाथे रांधल बाटल खाब, चला, चला, चला। तो आज हमी काकरो हाथे खाब नी, बड़ो बहू हाथे ही, पहिल बार बड़ो बहू हाथे ने केरिया बाबूर नाटकटा सिराय जाय। अंतिम प्रश्न एकटा, जे केरिया बाबू नाटकटा सुखांत हेके ना दुखांत? जवाब दे। सुखांत सर। दुखांत, दुखांत। दुखांत कसे होले? माने अंत। केरिया बाबू नाटकटा अंत कसे होले? सुखांत, दुखांत। तोरा भावटा बुझे जाय? सुखांत हेलेक ना, सबाई मास पिठा खाई कुने आर की सुंदर एकदम, ओकर सासु ओकर भालोबासा लागले, ससुरो भालोबासा लागले, निराई तो आगू से भालोबासा हेलेक, माने सबाई एक हेके आर की सुंदर हासी खेली के आर शेष करला। तो सुखांत हेलेक ना, दुखांत कसे हेलेक? तो खाली शेषटा ले पूरा कहानीटा ई हे जाते। हाँ, दुखांत, सुखांत, अंत ना हेलेक, ओटा कहे। क्वेश्चन पूछे, बड़ा सुंदर क्वेश्चन आए, है ना? अच्छा। तो एठने हमरा केरिया बाबू सिरालेक, एकर लेके जेटा है, किछु प्रश्न खोज हमरा जानब अन्य क्लास है, एकर बाद टाइम, 8 बजे टाइम जानब। किछु किछु क्वेश्चन हेते, तकर बाद आगू बढ़ब। ठीक है? ठीक है सर।